गुरु भाई भौणी मान किसी प्रभुंकर जो दिव्य पानी आपण निकट आसे से किसी कहवा भाई उपदेश आकार ठाकुर कहली दुख सहीबार चरम सीमार पहुंची गली प्रभु प्रभु केमती कहली दुख सहीबार चरम सीमार पहुंची गली प्रभु तुंड बाणी तुम भरोसा करी अनाथ होई भाबू दास जाऊ नाश हरा उतावास यही इच्छा कि तुमर से लगी मौने बसी रही अछ लगाई देगी नाट चरम ठाकुर दरखास्त मोर पढ़ी शुणी विचार लांच लोड़ा हेले चिठी टीए लेखिके अधम को जनाइब मुदिन अभिमान रे ठाकुर को एमती कही किंतु राति रे ठाकुर आसी कहले लांच कौच दौना किंतु से समय मोर जो कामटा बंद हो रही पर दिन सकाल मो फोन को आइला तू मोर बैंक को एते पैसा पड़े आसी माने मु केते ही आनंद केते ही खुशी हो जाई अरे मु जहा रखी साइती ताको फोपाड़ी देइची घाई की ये जीवन रे मु जहा रखी साइती ताको फोपाड़ी देइची घाई की मो केशव कहिबल्य पाई की आ एबे रखुची मु संची पकाई चरम कंची काले केते बेले चोर पसी जीव गुरु चेतना रे अछि बंची की मु पकाई चरम कंची की आ मु कहने चरम कंची पकाई चोर पसीबो डकात पसीबो हां मते दिन एमती कहले कहूले मते रांडी पुओ बोली तो पिता परिचय कहीं अरे कहूले मते रांडी पुओ बोली तो पिता परिचय कहीं आ पिता मो अव्यक्त व्यक्त होइतले बगारे देखिया जाई आ कहले बुझाई चरम पढ़िबू मते पाइबार पाठ तेबे जाई तते कोळेई नेबी रे होइले उत्तम चाट आ जो चरम पढ़नु चाट होइनु भल पाठ हबो गोडी तते कोळेई नबो गोडी क बुझे लागी ए सब जिनिस को प्रभु को उद्देश्य जते आमे संपूर्ण स्वयं संपूर्ण मुंग काम करूनी संसार करी नहीं मोर घर अच्छी संसार अच्छी काम को जाऊँगी सब करुच्ची पुणी तो प्रभु तार ना अच्छी जे हाथे नाम अंते काम चलला गाड़ी चली ठीक ठाक कह बुझिपारे कि यही भावना जदि रहा आम भितर ऑटोमेटिक संपूर्ण भगवान उपाय जाए दिन प्रभु को कहली प्रभु प्रभु एति मिनती रख देव ना मत मरण दुख प्रभु कहली प्रभु एति मिनती रख देव ना केते मरण दुख जे बेले मरण देव गोसाई दिवत निजारे थी मुसोई एति नागुणी दास गुहारी देवुनी छखंड काठ सवारी ये ध्रुव जनर यही गुहारी प्रभु ये ध्रुव एति गुहारी कर मत छखंड काठ केते दउनु यही मान रखुची तो कि रख तू मत संपूर्ण दे मोर किसी दरकार नहीं धन ना घोड़ा ना कि मुझे चाहूनी मोर एति मत सब दे किछि ना जहा मु पाहिची संसार आ केही पाइ नते जाको मुनि ऋषि माने तपस्या करी करी विफल है ताकू ठाकुर मते जाची देले कहले ने आपन देखिचन मो घरे कोन पूजा होचंती अछि मु जोठी गले सेठी पूजा करी आपन नै आसी पारिबे की किंतु मु जो दिन छला पूजा करछि से संपूर्ण संगे संगे सेट कर देबी अतीत कथा को गलु सब भूली वर्तमान को तू देखी अरे भविष्य पई बंध बांधी होछु उज्जवल भविष्य रखी अतीत भविष्य वर्तमान तीन हरण खंडारे रखी भाग्य फल तोर कौन फल कहलु रे बाबू रे देखी तू अतीत कथा को भूली गलु तू फेरी चा बाबू पछ उतरे तो वंशानुचरित पढ़ तू थे पढ़िले जानू वंशानु किसी उई पर लगा नकर भित्ति आज जेऊ भगवान जो अव्यक्त पुरुष चरमनाथ आमको आज एते बाट को नहीं गले काली रे मते फुटपाथ रे पड़ी कई पचान डस्टबिन पड़ा भाया लोक मुझे डस्टबिन रे पड़ा भाया किंतु आज ये जो पद पद भी किए देजी फेरी चाह बाबू ठाकुर मत कहले दिने कहली ठाकुर ना फेरी चाह बाबू पछकु तरे तो वंशानुतरी तापर मु प्रभु सत गत फेरी चलली जानिली काली रे मु कौन थेली काली आज कौन आज ये अवस्था रे कोडी आसी पहुंची रखैला वाला किए ना जेउ चरमनाथ गुरु स्वामी मते शिक्षा देई आज एते उच्च पदवी रे देइजी मु सह सह लोक को मिनिस्टर कलेक्टर नमस्कार होतली से माने मेते नमस्कार होउतंती किंतु कहा द्वारा गुरु द्वारा से गुरु को आज भूली जाना रे धन एति अनुरोध करुची बीज मंत्र सदा सर्वदा मंडन कर जप कर तमे देखिव निश्चित इे मिथ्या नाई मन बढ़ा कथा नाई कि क्या को मु आकृष्ट करूनी कि प्रभु को पाई आस बेली एमती मत अनेक समय आसी अनेक कथा ही बसिकी अनेक भाई माने सब आसी भी पचारती कहला पढ़ पढ़ चरम पढ़ आउ सब कथा चाल घोष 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 चरम घोष आउ सब कथा चाल घोष चरम घोषिले मरम जानी चरम रे प्रभु छंते बखाणी चरम आमर अमूल्य निधि हुद पद्म रे रख सजाड़ी नहिले शेष रे जीवु हेबु अगाड़ी चरम शास्त्र भितर जो तत्व लिखि देइचंती ठाकुर कहले तुम एते गुरु करछ कोन आउ गाटू शिक्षा करियो पड़ियो कि बापा क बुझिले कि कहले केबे नु आ सेति ना कि सब बेले दिन राति दिन नाही राति नाही
ଝୁରୁଛି ମୁଁ ଯାହାଙ୍କୁ ଆଉ କେବେ ଦେଖିବି ମୋ ଚରମ ବନ୍ଧୁଙ୍କୁ ଆଉ କେବେ ଦେଖିବି ମୋ ଚରମ ବନ୍ଧୁଙ୍କୁ ହେ ଚରମ ଧର ଦୟା ସାଗର ଏ ଭକତ ବନ୍ଧୁ କରୁଣା କର ଚରମ ପଢିଲେ ମରମ ଝୁରୁଛି ପ୍ରଣାମ କରିଲେ ପ୍ରାଣ ମୋ କାନ୍ଦୁଛି ଶ୍ରୀପଦକୁ ଚାହିଁ ଚାହିଁ ବୁଝାଉଛି ମନକୁ ଶ୍ରୀପଦକୁ ଚାହିଁ ଚାହିଁ ବୁଝାଉଛି ମନକୁ ଆଉ କେବେ ଦେଖି ମୋ ଚରମ ପାଦକୁ ଆଉ କେବେ ଦେଖିବି ମୋ ଚରମ ବନ୍ଧୁକୁ ବିଶ୍ୱାସ କର ଭାଇ ବିଶ୍ୱାସ କରିଯା ଇଏ ମିଥ୍ୟା ନୁହେଁ ଇଏ ଚିରନ୍ତନ ସତ୍ୟ ଇଏ ପଳକାଳ ଦ୍ୱାରରେ ଠିଆ ଯେ ତମକୁ କେହି ରକ୍ଷା କରିପାରିବେନି ଲେଖି ଦେଇଯା ଚରମ ପାଦକୁ ଛାଡିଲେ ଆଉ କେହି ରହେ ସ୍ନାନ ପୁଚ୍ଛକୁ ଧରି କରେ ଅଜ୍ଞମ ସେନ୍ତୁ କେଉତରେ ଆମେ ଯଦି ଏଇ କଥାଟାକୁ ଗୁରୁସ୍ୱାମୀକୁ ଛାଡିଦେଲେ ଆଉ ଏ ସଂସାରରୁ ଉଦ୍ଧାର କରିଲା ବାଲା ଆଉ କେହି ଦେଖାଉନାହାନ୍ତି କିନ୍ତୁ ଆଜି ଯାକେ ତ ଯିଏ ବି କହୁଛନ୍ତି ସେ ଭଗବାନ କି ଆଜି ଯାକେ ବୁଝିନାହାନ୍ତି ସେ କହୁଛି ଏଠି ଜନ୍ମ ହେଇଛି ସେଠି ଜନ୍ମ ହେଇଛି କହିଲେ ମୁଁ ଠାକୁରଙ୍କୁ ଲଗେଇଲି ଯୋଗ ଠାକୁର କହିଲେ ଏଇ ମିଥ୍ୟାରେ ତମେ କାହିଁ ସେତେ ବିଚଳିତ ହଉଛ ଠାକୁର ମତେ ଡାକି ନେଇଥିଲେ ନେମାଳ ଯାଇଥିଲି କହୁଥିଲି ନା ଆପଣ ନେମାଳ ଗଲି ଡାକିଲେ 13 ତାରିଖରେ ଡାକିଥିଲେ ମତେ ନେମାଳ ମହାପୁରୁଷଙ୍କ ପାଖକୁ ଯାଇଥିଲି 9 ତାରିଖରେ ଡାକିଲେ 13 ତାରିଖରେ ବି ଡାକିଲେ ମୋର ସାଙ୍ଗ ଜଣେ ତାଙ୍କୁ ସାଙ୍ଗରେ ନେଇକିରି ଗଲି ସେଠି ତାଙ୍କ ଦର୍ଶନ ହିଁ ହେଲା ଅନୁଭବ ହେଲା ସେ ଯାହା କହିବା କଥା କହିଲେ ତାଙ୍କ କତେ ଦର୍ଶନ କରି ଆଇଲେ କଣ କିନ୍ତୁ ଆମେ ବୁଝିପାରୁନା କିନ୍ତୁ ମହାପୁରୁଷ ଯାହା ଦେଇଛନ୍ତି ତା ଦେହରେ ଅନେକ ଗୁଡିଏ ଯୋଉ ତଥ୍ୟ ଦେଇଛନ୍ତି ତାକୁ ଆମେ ବୁଝିପାରୁନା ଯୋଉ ମହାପୁରୁଷ ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ମହାପୁରୁଷ ଯୋଉ ଭକ୍ତ ଧ୍ରୁବଙ୍କ ସମ୍ପର୍କରେ ଲେଖିଛନ୍ତି ସେ ସମ୍ପର୍କରେ ଟିକେ ଆଲୋଚନା ସେଟା ଲେଖିଛନ୍ତି ଚକଡା ମଡାଣରେ ଚକଡା ମଡାରେ କଣ ଲେଖିଛନ୍ତି ମହାପୁରୁଷ ଲେଖିଛନ୍ତି ସେ ମନ ନାହିଁ ସେ ତଥାପି ଲେଖିଛନ୍ତି ଅଳ୍ପ ଟିକେ ମନେ ନାହିଁ ଆଉ ସିଏ କଣ ଲେଖିଛନ୍ତି ତାଙ୍କ ବିଷୟରେ ମୁଁ ହୃଦୟ କହୁଛି ମନେ ନାଇଁ ଶୁଣନ୍ତୁ ସିଏ ଯାହା ଲେଖିଛନ୍ତି ସେ ବିଷୟରେ ସିଏ ମନେ ନାହିଁ ସେ ଛାଡନ୍ତୁ ଆପଣ ବହୁତ କିଛି କଥା ଲୁଚେଇ ନାଇଁ ରଖୁଛନ୍ତି ସେ ସବୁ କଥା ଛାଡ ସିଏ ତାଙ୍କ ଯାହା ଲେଖିଛନ୍ତି କିନ୍ତୁ ପ୍ରଭୁଙ୍କ କଥା ଏଇ ତ ହଉଛି ପ୍ରଭୁଙ୍କ କଥା ଆଉ ଧ୍ରୁବଙ୍କ କଥା ଟିକେ ଆଲୋଚନା ପ୍ରସଙ୍ଗ ଚାହୁଁଛୁ କାହିଁକି ମତେ ଠାକୁରେ କାଲି ଯାହା ଏଇ କଥା ତ ଆମେ ଆଲୋଚନା କରୁନୁ କିନ୍ତୁ ଉଦ୍ଦେଶ୍ୟଟା ଥିଲା ସେଇଟା ଏଇ ଯୋଉ କଥା କେବଳ ପ୍ରାସଙ୍ଗିକ ରଖାଯାଇଛି ବିଷୟରେ ତ ପ୍ରଭୁ ଆସିକି ନିଜକୁ ନିଜେ ପରିଚୟ ଦେଲା ପରେ ବି ଜୀବ ଏତେ ଅଧଗତିରେ ଅଛି ଯେ ଠାକୁରଙ୍କୁ ଚିହ୍ନି ପାରୁନାହାନ୍ତି କି ତାଙ୍କ ଶରଣାପନ୍ନ ହେଇପାରୁନାହାନ୍ତି କାହିଁକିନା ଦି ପ୍ରକାର ଗତି ଗୋଟେ କାଳଗତି ଆଉ ଗୋଟେ ଊର୍ଧ୍ୱ ଗତି ଆଉ ତେଣୁ ଯିଏ ଯୋଉଟା ପସନ୍ଦ କରୁଛି ସେ ତାର ସେଇଠିକି ଦୁନିଆ ଟା ବା ସଟପଟ ଦୁନିଆ ସାଙ୍ଗେ ଗୁଳି ମାରିଦେଲା ତ ମରିଗଲା ଇଏ ହଉଛି ସେଇଆ ଭଗବାନ ଡାକିଦେବେ ଦେଖା ହେଲା ସେଇ ଭଗବାନ ତେଣୁ କୋଉ ପଟଳ କହୁଥିଲେ ଆପଣ ଚକଡା ମଡାଣ କଥା